प्रभु जीशु ख्रीष्ट अति बहुमूल्य नाम संपर्क इंडिया प्रस्तुत कार्यक्रम नुआ सकाल आशार आज अध्याय मुझे स्वागत जनाए। प्रभु आपण मान प्रत्येक को बाहुल्य रूप आशीर्वाद करूँ। दिन प्रतिदिन आपण मैंने आम सहित जड़ित होने धन्यवाद जनाए। जो मैंने कार्यक्रम पर्यटन जड़ित होना दयाकोरी आप जनातु जेपरी से कार्यक्रम को देखिपारे पुणी ये कार्यक्रम द्वारा आशीर्वाद प्राप्त हो पारे। आपण आमर टेक्निकल टीम पर प्रार्थना करुवे आम को जो मैंने पृष्ठपोषकता करती से प्रार्थना करुवे ता सहित मो पाई प्रार्थना करेंगे जेपरी स्वास्थ्य भल प्रभुंर अभिषेक आपण मान कथिरे आम नुआ नुआ प्रसंग में प्रभु वाक्य उपस्थापन करें। दयाकोरी आपण मैंने आम को प्रार्थना तोली धरवे। प्रभु आपण मान आशीर्वाद करूँ। आम आपण मान प्रार्थना करुँ। आम समस्त दर्शक बंधु मान आम नियमित प्रार्थना करूँ। प्रभु आपण मान को बाहुल्य रूपे आशीर्वाद करूँ। आज जो प्रसंग रे प्रभु को वाक्य आलोचना करवा आलोच्य प्रसंग होची टिके अपेक्षा करो। टिके अपेक्षा करो आ बहुत अपेक्षा नहीं बहुत अपेक्षा कले आउ टिके अल्प समय आप अपेक्षा करूँ। कारण कौन घटवाई जाऊँगी एवरी 9 पर्व तार 27 आ 28 मनुष्य मान निमंते जेपरी थरे मात्र मृत्यु आउ ताहापर विचार निरूपित अच्छी एटा मनुष्य मान विचार अच्छी सही परी ख्रीष्ट मध्य अनेकों पाप बहन करने निमंते थरे मात्र उत्सर्गीकृत होई द्वितीय थर पाप सकाश नुहे बर जो माने ताहांकर अपेक्षा अछंती सेमानकर परित्राण निमंते दर्शन देवे। टिके अपेक्षा करंतु आपनकर फाइनल परित्राण पाखे आसुची आपनकर परित्राण पाखे आसुची आ बहुत समय नहीं आपण जो परित्राण पाई तार फाइनल पर्यायर आपण पहुंची सारी आपण को बहुत समय लगे ना तेणु आपण व्यतिव्यस्त हूँ ना अल्प समय मध्य अल्प क्षण मध्य आपणकर समस्त अपेक्षार अंत होगापी जाऊँगी। आपण जहाँ को निज व्यक्तिगत त्राण कथा ग्रहण कर जहाँकर अपेक्षार रही पवित्र जीवन काटुंट प्रभु केबे आसीबो कहउछंती आपण टिके अपेक्षा करंतु आ बहुत समय नहीं अल्प समय लोक मान पई विचार अछि दंड अछि किंतु आपण को पई जगत उपर को विपत्ति आसीबा पूर्व आपण को पई शेष परित्राण अछि आपण को पई शेष परित्राण अछि जो माने ताहां को अपेक्षा अछंती सेमान को परित्राण निमंते दर्शन देबे माने आपण को आ बहुत समय अपेक्षा करबा में पड़िबो नै अल्प समय पर आपणकर प्राणर प्रिय प्रभु को आप साक्षात करेंगे। कारण से आसुंच प्रभु जीशु ख्रीष्ट आसुंच जो ताहांकर अपेक्षार अच्छी से परित्राण कर स्थान जेपरी नहीं जीवे से आसुंच तो विचार अच्छी तो दंड अच्छी जगत उपर विपर्य माड़ी आसूची ताकू कहीं भी उणा कर कौन विज्ञान अटकाई पार प्रभुकर क्रोध को कौन से मंत्री बा कौन से सरकार प्रभु को दंड को अटकाई पार प्रभुकर क्रोध आसूची कोप आसूची प्रलय आसूची भयंकर समय आसूची किंतु आपण परित्राण आसूची आपण सबरू आपण उद्धार में पलैबे एटा होची आपण फाइनल परित्राण। लोक माने कौन कहते ना आम एकाथर को सबू पाईगलु ना आपण एवं पापपूर्ण जगत एवं संघर्ष चली एवं शरीर कष्ट अच्छी जीशु आसिले ए कष्टर जंत्रणा उद्धार पाई प्रभु आपन को आसिला परे ए पापर जगत रु बाहर करके नहीं आपण जो पापर उपस्थित रे बास करूछंती एबे जगत रे पापर राजत्व करूछि किंतु आपण को ए प्रकार को राज्य को नहीं जिवे जोटी पाप और प्रवेश करि परिबो तार अपेक्षा अछंती सेते परित्राण देबा पे आसुछंती। आ रोमियो मंडल लिखिबा समय साधु पाउलो लिखुछंती 13 अध्याय
ତାର 11 ପଦରେ ପୁଣି ଏବେ ତୁମମାନଙ୍କ ନିଦ୍ରାରୁ ଜାଗ୍ରତ ହେବାର ସମୟ ଯେ ଉପସ୍ଥିତ, ଏହା ଜାଣି ଏସବୁ କର, କାରଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ବିଶ୍ୱାସ କରିବାର ଦିନ ଠାରୁ ବର୍ତ୍ତମାନ ପରିତ୍ରାଣ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଅଧିକ ସନ୍ନିକଟ। ବିଶ୍ୱାସ କରିବା ସମୟରେ ଯେଉଁ ପରିତ୍ରାଣ ପାଇଥିଲୁ, ଏବେ ଆମମାନଙ୍କର ଫାଇନାଲ ପରିତ୍ରାଣଟା ଉପସ୍ଥିତ। ଆପଣ ଭ୍ରମିତ ହୁଅନ୍ତୁ ନା, ଆମେ ପରିତ୍ରାଣ ପାଇଛୁ, ଆମେ ପରିତ୍ରାଣ ପାଉଛୁ, ଆମେ ପରିତ୍ରାଣ ପାଇବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ। ପ୍ରଥମରେ ଆମେ ପାପର ଦଣ୍ଡାଜ୍ଞାରୁ ମୁକ୍ତି ପାଇଲୁ, ଏବେ ଆମେ ପାପର ଶକ୍ତିରୁ ମୁକ୍ତି ପାଉଛୁ। ପାପ ଆମ ଉପରେ ରାଜତ୍ୱ କରୁନାହିଁ। ଗୋଟେ ସମୟ ଆସିବ ପାପର ଉପସ୍ଥିତିରୁ ଆମେ ମୁକ୍ତ ହେଇପାରିବା। ସେ ହେଉଛି ଆମର ଫାଇନାଲ ପରିତ୍ରାଣ। ଆଉ ସେଇଟା ପାଖେଇ ଆସୁଛି, ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ପବିତ୍ରତାକୁ ଧରି ରଖନ୍ତୁ, ସଂଯତ ହୋଇ ରୁହନ୍ତୁ, ପାପର ବଶବର୍ତ୍ତୀ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ, ମନ୍ଦତାର ଶିକାର ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଅଳ୍ପ ସମୟ ଆପଣ ଏତେ ଦୂର ସଂଘର୍ଷ କରିକି ଆଗେଇ ଆସିଛନ୍ତି, ଏବେ କାହିଁକି ଡରୁଛନ୍ତି? ପ୍ରଭୁରେ ରୁହନ୍ତୁ। ତାଡ଼ନା ଆସିପାରେ, ଖଡ୍ଗ ଆସିପାରେ, ବିପଦ ଆସିପାରେ, ହୁଏତ ଯୀଶୁଙ୍କର ଆଗମନ ପୂର୍ବରୁ ମୃତ୍ୟୁ ବି ଆସିଯାଇପାରେ। କିଛି ଫରକ ନାହିଁ, ଆମର ପରିତ୍ରାଣ ଆଗକୁ ଅଛି। ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଉଦ୍ଧାର ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ଗୃହୀତ ହେବା। ଏ ଜଗତର ଉପସ୍ଥିତିରୁ ଆମେ ବାହାରି ଚାଲିଯିବା। ଟିକେ ଅପେକ୍ଷା ରଖନ୍ତୁ, ଜମା ବିଚଳିତ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଅନୁଗ୍ରହକାରୀ ପିତା ପରମେଶ୍ୱର, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ଆପଣ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମ ସହିତ କଥା ହେଉଛନ୍ତି, ଆମମାନଙ୍କ ଜୀବନକୁ ସମୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଯେ ଆମେ ବିଶ୍ୱାସରେ ଅଛୁ ନା ନାହିଁ। ପ୍ରଭୁ, ଶେଷ କାଳରେ ପହଞ୍ଚିବା ସମୟରେ ଆମର ବିଶ୍ୱାସ ଯେପରି ଲୋପ ନ ହୁଏ, ଏଥିପାଇଁ ଆପଣ ଦୟା କରନ୍ତୁ। ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରେ ପ୍ରଭୁ, ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀ ପରମେଶ୍ୱର ହୁଅନ୍ତୁ। ଏ ଦିନମାନଙ୍କରେ ଆହୁରି ପ୍ରଭୁରେ ସ୍ଥିର ରହିବା ପାଇଁ, ପ୍ରଭୁରେ ମଜବୁତ ହେବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ, ଅପେକ୍ଷା ରହିବା ପାଇଁ ଦିଅନ୍ତୁ। ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ, ଯୀଶୁଙ୍କ ପ୍ରିୟ ନାମରେ ମାଗିଲି, ଆମେନ୍। ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ବାହୁଲ୍ୟ ରୂପେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ନମସ୍କାର।